घर देखे ला? घर देखे ला तो बताएच रहिस का, 80 झन कहिके। 70 झन, 70 झन कहिके। ये घर देखे ला तो का के मालूम? 30-35 झन आबो कहिके, 70 झन। मम्मी! पूछ ले मम्मी ला। मम्मी पूछा दूं। भाई ट्रेंडिंग में भैया, तोर वीडियो में देख देख के भारी रिप्लाई आत हे। एक झन दीदी का कहाथे, गवर्नमेंट जॉब में हे ते हा, तुहरे मन के चांदी हे, तुहरे पैसा छापत हो कहाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे एक ठन नया व्लॉग में। मैं हूं अखिलेश देवांगन। आज संगवारी हो, चंद्र ग्रहण, एक झन अंदर में घुसरे हे, दुकान उकान सब बंद हे। देख सकते हो, इति दुकान बंद हे। मैं सुबह से लगे रहे, पापा ह गे रिहिस हे खेत धान मिजाए बर, और एक झन घुसरे हे। आप मन देखत हो कैसे कैसे आज के व्लॉग में काय करत देख, व्लॉग देखत व्लॉग। एकदम हंस जी, मैं सोए हूँ, तेकर वीडियो बना दूँ। एहे मन के व्लॉग देखत विनोद मन। फाइनली डॉली के सपना पूरा हो गया कहाथे विनोद। उतना ही टाइम नहीं उठे ना, ऊपर ही तक। ये जो है ना, यहाँ तक के पूरा ये क्रैक होही। वहाँ काला क्रैक, काला क्रैक करबो का विनोद। घर द्वार ला फोड़त हे विनोद मन। अपन घर द्वार नोहे, साइड वाला घर के। अरे, ये हमरा साइड में 2 दिन हो गए व्लॉग नहीं देखे, मस्त तरीका होता ना। और चंद्र ग्रहण यार एकदम आज एक एकदम चांदी चंद्र ग्रहण एकदम आराम करत हे। दुकान बंद करे, का आराम करत हन, बैठे बैठे कंझट लाग जाथे, पूरे 7 बजे तक रहना है वे रूम में। तो जा, कुछ बनाते हैं। का बनाओ? हंसिया ल पकड़ना नहीं है, चाकू नहीं वैसे ना, खाना पीना मत बना कहा तो कुछ बना कहा बिया में। का कुछ बना? ते लाइट वाइट ला लान दे, तब मैं नीचे नाचूं, कूदूं। तेरी जा सकत देख ना गुरु में। नीचे सको तो लाइट ही नहीं है। तो वो रील्स बनी है, कोई काम है? तो संगवारी होटल जाहूँ मैं, खाना पीना बने भी नहीं है, मम्मी ही तो बनाही। हंसिया से धरे का कहीं धरे, आज ग्रहण है ना, का कहीं धरे कहाथे। तो संगवारी बने रहो व्लॉग में। ए रे, धर। पूरा लान के देता जी। और घर में नहीं मंगा था। मैं तक ना खाऊं। कितना खाना है उतना खा। काटा पीटा लगा दे निकल के। हाँ? वो मैं ही लगाया, मैं होटल में हूँ, मैं ही लगा, हाँ। ये लगा था हर तो तैयार हो गया संगवारी हो। ले ना। पता नहीं यार, हेल्थ बात कैसे रहा, ये मन सब टाइट हो कपड़ा में। कहाँ रे की करते तो मैं कपड़ा मत की करता। अरे नीला नीला हो, कते का नीला नीला हो इसे। ए संगवारी हो, कपड़ा गंदा नहीं है। 2 दिन हो गया पहना, समझे हुई, खेले भी पहनूं यार मैं। ओला पहने हाँ। काला? 2 दिन हो गया, हुल पहना, पिछला पूरा गंदा हो गया, देख। होटल में, घोसा घोसा में होटल में सब गंदा रहते हैं, होटल जावे तो, होटल में जावे तो समझ, सब, होटल में जावे तो सब समझ आ जी एक दिन में। ये घर में रह रहे होशियारी मारथस। लगा, मैं नहीं लगा यार, मैं होटल जाहूँ। 10 बज 5 मिनट। का? कसम वसम का होथे? यहाँ अगर कसम सही होतिस नहीं, तो आदमी मन हर रोज ये सोना बाबू मन ह, मैं का कहा, कोई चांद तोड़ के लहूँ का है, तोर कसम मैं तोर बनी जींस को कहाथे। यहाँ साले खांसी बुखार तक नहीं होता, आदमी नहीं जींस को कहाथे मन ला। तब तक खराब नहीं होय। लगा दे, बस बात खत्म। अच्छा, का चंद्र ग्रहण, ग्रहण लगे, 4 बज के रूम में है, सेव ला, तो मिक्सचर ला ला, तो अनार चल ला, और दे, फिर पानी मंगात हो दे। तो घर के ना, कहाँ जाना, तो घर के नहीं ला सकस यार? का? लगा दे सब, हे, बंद करके। नखरा ना तो बहुत। हैं? गिलास हेवे, पानी ले से डूम के मारना बस। तो नहीं, तो मैं नहीं जानता डूम कैसे लाना है गिलास को देला। कहाँ रे? कहाँ व्लॉग है? पूरा व्लॉग देखत रथे, देखत रथे है। शादी के हेल दे तो चिपला में देखो। एक ठन गाना लगे तो पानी ला, एक ठन मंगा, का करना तेरे पहले बता। पानी पे नहीं ना, पानी पे नहीं जा। कौन सा मोहल्ले से? मैं भी रहा। हैं? वो तो 7 बजे। 1.5 लाख महीना कमाई वाला हमार घर, हमार बाई ल फोन लगाएगा। भारी, भारी ट्रेंडिंग में भैया, तोर वीडियो में देख देख के भारी रिप्लाई आत हे। एक झन दीदी का कहाथे, गवर्नमेंट जॉब में हे ते हा, तुहरे मन के चांदी हे, तुहरे पैसा छापत हो कहाथे। नहीं, बढ़िया रहिस, बढ़िया रहिस, एक नंबर, एक नंबर। मैं कोन हरे का कहा था? हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। कुरिया म घुसरे, काकर फोन मोला उठा का, मैं अगरबत्ती जलात हूँ, मच्छर से। चंदौल निकुर के ग्रहण लगे, दिन भर काम त्यार, ठेला ला, ओला ला, ओला ला, चूड़ी ला, त चाटी ला, तेला ला, तोला। चाटी ला के है ना? संगवारी हो भी अगरहा हो के दिसे, अगरहा हो के दिसे। कल एक ठन कोन कोन इंस्टाग्राम में जुड़े हो ना, ते मन इंस्टाग्राम में जे मन जुड़े ते मन जानहू कि कल एक ठन वीडियो बनाए और इंस्टाग्राम में मोला फॉलो करहू, भारती देवांगन दीदी वाला। अरे। पहले मोर बात ल पहले बोलन दे, कल बीच में मत कर। काली एक ठन वीडियो बनाए रहे हूँ मैं, हाँ, कोनो एक झन भाई ह लड़की हो कहात रहिस हे, तेका मैं ऐसे हंसी मजाक वाला में, वो आज मन हम घर पहुंच गए। मतलब वो सच में लड़की खोजे ला आए रहिस हे अर्जुन तरफ, त फिर इधर मिले बर आए रहिस हे। साउंड लड़की होही तो कोई बताहू। ऐसे ही। मैं मजाक से बना रहे हूँ, दो झन दीदी मन रहिस हे, दो झन अउ शायद ओकर हस्बैंड भैया मन रहिस हे। मैं देखे नहीं हूँ। अंदर ग्रहण लगे, अंदर में रहिस हे, तो अंदर ग्रहण नहीं, ग्रहण लगे तो मैं अंदर में। मैं यहाँ थोड़ा एकदम उसिन्ना रहे उठे हूँ और अचानक से इसने मैं शॉक हो गया, कोने पहचान नहीं सकत रहे। मैं मोला लगिस भारती के सगा है का? तो तुम्हार हमर सगा मन आथे ना एक एक गाड़ी। हाँ, पाँच झन कथे लेकिन 25 झन आथे। है ना जी? अब तुमन ह, अब 50 झन कह रहे हो, 150 झन आहन, तो हम तो नहीं कहे। हाँ, हम तो 120-25 झन कह रहे हैं। इधर नहीं, 150 झन रहे हो ना? यही पर का, यही पर के नाम के कह रहे जी? घर देखे ला? घर देखे ला तो बताए रहिस का, 80 झन की गे। 70 झन, 70 झन की गे। ये घर देखे ला तो का, के मालूम? 30-35 झन आवा कहीं, 70 झन। मम्मी! पूछ ले मम्मी ला। हाँ, मम्मी पूछा दो। तो ये बार अभी गोद भराई के छाप गए से। गोद भराई। पता नहीं कितना हो गया। हाँ, मैं तो ना सट्ठी बनी है, 500 आदमी बुला। बुला ले, पूरा गाँव बुला ले, वो व्यवस्था नहीं कर सकता हम, छोटे छोटे आदमी समझ रहे, समझ लगे। लेकिन कुछ भी कहा संगवारी, 80 कही नहीं तो 80, 120-30 होथे, अउ 120-30 कही नहीं तो 150 होथे। तो लइका मन ला थोड़ी ना गिनही भाई, लइका मन ला गोदी में ले रथे तो। तो लइका मन होती नहीं, कबे लइका मन तो गोदी में ले रथे, देख रहे थे। अब फोन लगाहूँ नहीं मैं, हाँ, मोर ससुराल तब पूछूँ, लइका ला भी गिन के बताओ के 120 झन कथे, 150 आए थे, 150 कथे, 180 झन आए थे के। ए, बाल अभी कंघी करे हवे। ले नहीं तो कौन सा वाला चकड़ा दिखे? हम तो ऐसे दिखत रहे। अतक सूत उठ के आवा के नहीं करता। कचरा कचरा मत काम के, हाँ। 7:45 हो गए संगवारी हो, पंडवानी देखत हन पापा अउ मैं बैठ के, अउ एक झन घर अंदर में घुस रहे, काकी ग्रहण लगे। तो संगवारी हो, आज की वीडियो इतना ही खत्म करथन, काबर के ग्रहण लगिस ना, ग्रहण में तो निकलिस नहीं भारती दिन भर, और ज़्यादा काम वाम भी गइस, तो का चीज़ दिखाऊँ, ऐसे हो गए रिसे। तो आज के ब्लॉग छोटे से, ज़्यादा लंबा ब्लॉग नहीं कर संगवारी हो, कुछ है नहीं है ना, कुछ दिखाए के नहीं है, इसलिए लंबा 8 से 10 मिनट, 11 मिनट, 12 मिनट के ब्लॉग करत हूँ मैं। तो अगर वीडियो अच्छा लगा तो संगवारी तो लाइक कर लूहू, सब्सक्राइब कर लूहू और शेयर भी कर दो संगवारी। आज की वीडियो में जय जोहार, जय छत्तीसगढ़।